थुगु ज्याझ्वःया संयोजक रत्नमान डंगोल, कार्य समिति दुजः ज्यापु समाज यल। स्पोन्सर्ड बाइ नेवाः जागरण मञ्च जापान, नेवार समाज हङकङ, दक्षिण बाराही इट्टा उद्योग बानेश्वर, ललित मण्डप Art and Architect Private Limited, Sanepa Lalitpur, स्वर्णिम मल्टिनेसनल ट्रेड प्राइभेट लिमिटेड, सानेपा ललितपुर। ज्वजलपा, जि अनुप शाक्य। नेपाल मण्डल टेलिभिजनया कात्ति प्याखं विशेष ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। थुगु इलय् यल लाय्कू थन भरिभराउ जुयाच्वंगु दु। अले यल लाय्कूया थन कात्ति दबुलिइ नृसिंह अवतार वा हिरण्यकश्यपु प्याखं सुरुवात यायेगुया निंतिं तयारी जुयाच्वंगु जुल। कात्ति प्याखंया सुरुवात जूगु दिनंनिसें दकलय् न्हापांगु प्याखं सुदामा प्याखंनिसें न्हियान्हिथं निरन्तर रूपं हरेक प्याखं व उकिया जानकारी छित थुगु विशेष ज्याझ्वःपाखें बियाच्वनागु हे जुल। थ्व हे झ्वलय् कात्ति प्याखंया दकलय् लिपांगु दिं थौं नृसिंह अवतार व हिरण्यकश्यपु वध धकाः नं धाइगु खः। थुगु प्याखंयात छगू विशेष महत्व बियातःगु दु। थ्व गुलि नं कात्ति प्याखं खः, थुकी झ्वलय् दकलय् महत्वपूर्णगु दिं कथं थौंयागु दिंयात कयातःगु जुल। अले थौंया मुख्यतः छगू झीसं थ्व गुगु नं कात्ति प्याखं खः, विष्णु पुराण व कृष्ण लीलालिसे आधारित खः। हिरण्यकश्यपुयात गु वध याःगु खः, नृसिंह अवतार गु भगवान विष्णुं कयादिल। थुकिया बाखं ला झीसं यक्व हे न्यनाच्वना। प्रह्लाद छम्ह विष्णुया भक्त, अले हिरण्यकश्यपुयात विष्णुया नां न्यने मात्रं नं तसकं हे तं पिहां वइगु। तर प्रह्लाद धाःसा विष्णुया परम भक्त। वय्कःयात छगू विष्णुया गु भक्ति खः, उ भक्तिपाखें अलग हयेया निंतिं अनेक कोसिस याइ, गुरुपिन्सं नं अनेक कोसिस याइ, तर सफल जुइ मखु। अन्तिमय् भगवान विष्णु नरसिंहया अवतार काइ, अले हिरण्यकश्यपुया वध याइ, न चान्हय् न न्हिनय्। अथे हे हिरण्यकश्यपुयात गु वध याइम्ह व्यक्ति न नर जुइ, न देव जुइ। थुजाःगु कथंया छगू खँ, थुजाःगु कथंयागु वरदान हिरण्यकश्यपुं कयातःगु खः। न जमिनय् स्याये फइ, न आकाशय् च्वनाः स्याये फइ धकाः अन्तिमय् छगू थुजाःगु कथंया अवतार काइ, गुम्ह न नर खः, न छम्ह देव खः। गुम्ह न चान्हय् खः, न न्हिनय् खः। बिच मध्यया इलय् वय्कःया हत्या वा वध याइगु जुल। न आकाशय् च्वय्, न क्वय् धकाः छगू थःगु मुलय् तयाः वध याइगु थ्व बाखं झीसं न्यनाच्वनागु जुल। थ्व हे बाखंलय् आधारित विष्णु पुराण व कृष्ण लीलासे आधारित हिरण्यकश्यपु वध वा धाये नरसिंह अवतार झीसं थौं स्वये। अले कात्ति प्याखंया विशेषताया विषयलय् ला कना वयाच्वनागु जुल। 380 दँ पुलांगु थुगु प्याखं सिद्धि नरसिंह मल्ल राजां छगू देशय् शान्ति सुव्यवस्था कायम यायेमा धकाः सञ्चालन जूगु थुगु प्याखं। अले न्हापा न्हापा थुगु प्याखं मैथिली भाषां नं सञ्चालन जुइगु यानाच्वंगु खः। तर मैथिली भाषां न्ववायेत कठिनाइ जूगु कारणं लिपा वयाः नेपाल भाषां विभिन्न कथंया थुगु ज्याझ्वःयात क्यनेगु नं जुयावल। हजुर, दकलय् अन्तिमगु दिंया थौं थुगु लुलिसें वय्कःया जानकारी झीसं स्वये थुगु विशेष प्याखंपाखें। थुके धायेमाल धाःसा न्हापांनिसें मैथिली भाषा युज चले यानातःगु खः थुके। लिपा वयाः जक चाहिँ थुके चाहिँ थ्व मैथिली भाय् चाहिँ ल्हाये थाकु जुयाः, अले मनूत चाहिँ भाषा नं थुइके थाकु जुयाः चाहिँ थुके झीसं लिपा जक थ्व भाषा हिलाः चाहिँ आः नेवाः भाय् चले यानागु खः दुने थ्व। दकलय् न्हापां थ्व लुँ झ्याः न्ह्यःने च्वन, अन दकलय् न्हापां अन च्वनाः द्यः ल्हाइ, द्यः ल्हाये धुंकाः अले उत्तरपाखे स्वयाः प्याखं, द्यः ल्हाइ। अले हानं दक्षिणपाखे स्वयाः द्यः ल्हाइ। अले वयाः दबुलिइ द्यः ल्हाये धुंकाः प्वंकिं थाइ। व धुंकाः विष्णुगण अथे धइगु नारायणगणया प्याखं न्ह्यब्वइ। व धुंकाः अले हिरण्यकश्यपुया प्याखं थन दबुलिइ प्रवेश जुइ। अले व प्याखं हुले धुंकाः हिरण्यकश्यपु नाप वया काय् प्रह्लाद दुहां वइ। दुहां वंकाः अले वइत थः गुरुपिं निम्हय्सित आखः स्यनेगु लागि लः लानाबी। व लः लाये धुंकाः व गुरुपिं निम्हय्सिनं भक्त प्रह्लादयात आखः स्यनी। तर आखः स्यनीगु इलय् भक्त प्रह्लाद चाहिँ विष्णु भक्त जुल। अले गु हिरण्यकश्यपु चाहिँ शिव भक्त। वइत चाहिँ गु हिरण्यकश्यपु विष्णु धइम्ह स्वये मयःम्ह, तर वया थः काय् चाहिँ व विष्णुया भक्त। व स्यनीगु झ्वलय् वं ओम नमः शिवाय धाइ हे मखु, वं न्ह्याबलें ओम नमः वासुदेवाय धयाच्वनी। व स्यने फइ मखु, व गुरुपिं निम्ह कायल जुयाः, अले व गुरुपिन्सं हानं हिरण्यकश्यपुयात काय् लः लाइ। वया धुंकाः अले व याना याना याये मज्यू, वइत यक्व हे यातना बिनुगल, तर वं चाहिँ थः काय्‌यात शिवया मार्गय् यंके फये मफुत। अले मफुगुलिं का थुइत चाहिँ खतम याना छ्वये धयाः चाहिँ व छगू थामय् चिनाः अथे यात। बाखं अनुसार का चाहिँ गन दु, न्ह्याथाय् नं विष्णु दु धयाः चाहिँ काय्‌म्हेसित धाइ, तर अले थ्व थामय् दु ला धयाः थां तछ्याइबलय् अन नरसिंह प्रकट जुइ खः, तर झी दबुलिइ चाहिँ व मछि अन थामय् चिनाबी, अले व इलय् थन बाजय् तालय् वं हिरण्यकश्यपुयात वध यायेगु लागि नरसिंह अवतार छगू चाहिँ जिमिसं थन भ्वंयागु छगू थां दय्‌कातयागु जुइ, व थां तछ्यानाः पिहां वःगु हिसाबं अन पिहां वइ। आः थुके गथे कि थ्व झी सिद्धिनरसिंह मल्लया गुरुद्वय धाइ ला। गुरुजनपिन्त चाहिँ थ्व प्याखंया मुख्य पात्रत गथे कि छगू चाहिँ नृसिंह अवतार, नृसिंह जुयाः प्याखं ल्ह्यूपट्टि। अथें तुं मेगु थ्व विश्वनाथया पाखे चाहिँ थ्व मूर्छित हिरण्यकश्यप दैत्ययात चाहिँ म्वाकेगु जिम्मा बियातःगु जुल। हला। अथें तुं थ्व दैत्य जुइपिं धइगु चाहिँ चित्रकारत बियातःगु जुल। चित्रकार नं चाहिँ दक्वं चित्रकार मखु, थ्व यलया नुगलय् च्वंपिं नुगः कवः धयाः धाःगु दु। व हे कवलय् दुने च्वंपिं चित्रकारत जक थुके जुइ खः। अथें तुं थुके कृष्ण जुइपिं नं श्रेष्ठ धयाः तयातःगु दु, बराह जुल श्रेष्ठ। अथें तुं थुके देवी नाच धयाः ल्हुइपिं न्हापा शाक्य बज्राचार्यत धाइ। आः थौंकन्हय् स्वल धाःसा चाहिँ सायद चाहिँ दक्वं देवी ल्हुइबलय् चाहिँ शाक्य बज्राचार्य इमिगु चाहिँ सहभागिता मरु जुयाः चाहिँ झीसं चाहिँ मरुथाय् चाहिँ थासय् चाहिँ मेमेगु जाततय्त नं ल्हुइकाच्वनागु दु। नाप नापं थ्व दैत्यया मन्त्री जुयाः ल्हुइपिं इपिं तण्डुकारत हे माः धयाः धाइ न्हापांनिसें। आःतक नं चाहिँ स्वल धाःसा इमिगु चाहिँ निरन्तरता दु। निरन्तरता मरु जात जातिले चाहिँ उइ थासय् मेपिन्सं नं हुला वंगु दु, आः नं हुलाच्वंगु नं दु। हिरण्यकश्यपु व नरसिंहयागु प्याखं जुइ। व प्याखं जुं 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 अन्त्यय् गु व मियागु गु प्यखे कुनय् चाहिँ तसकं ज्वाला मेबलय् सिबें नं थौं एकदमै तच्वः जुइक ज्वाला जुइक व चाहिँ चिलाख च्याकेगु जुइ। अले व चिलाखया कम जुजुं वनीबलय् व इलय् हिरण्यकश्यपुयात नरसिंहं ज्वनी। व ज्वने धुंकाः बेहोस जुइ। बेहोस जुइ धुंकाः वइत चाहिँ हिरण्यकश्यपुयात थ्व दबूया ल्यूने थ्व पश्चिमपाखे च्वंगु छगू चुकय्, व चुकय् चाहिँ पूम्वाः छेँ धाःगु छेँय् यंकाः चाहिँ गु आः चाहिँ अन व मरि पसः दु, व ल्यूनेपट्टि अन यंकाः चाहिँ वइत सु लायाः अन चाहिँ थ्यना तइ। अले थुकिपट्टि चाहिँ तलेजुया पुजारीतय्सं चाहिँ नरसिंहयात तान्त्रिक रूपं विधिपूर्वक पुज्यानाच्वनी। पुज्याये धुंकाः अले वय् पुजारीपिन्सं चाहिँ वनाः अन व हिरण्यकश्यपुयात मंगः हितिया लः हयातःगु वय् लखय् चाहिँ मन्त्रद्वारा शोधन यानाः व लः त्वंके धुंकाः अले होसय् वये धुंकाः अन चाहिँ व हिरण्यकश्यपु छेँय् वनी। अले थन चाहिँ व गु नरसिंहयात क्रोध शान्त यायेगु लागि अप्सरा प्याखं हुला। अप्सरां चाहिँ क्रोध शान्त याये धुंकाः प्रहलाद, नरसिंह अले लक्ष्मी सरस्वती नाप च्वनाः चाहिँ अन्त्यय् प्याखं सिधय्काः थौंयागु प्याखं क्वचाइ। आखः ब्वंकेगु ला धाल। गथे यानाः ब्वंकेगु खः? फ्यतु। फ्यतु। बांलाक धा। ए, धा। ॐ नमः शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। वासुदेवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो वासुदेवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। सुर तयाः ला, अब ॐ नमो। शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। मयाः ला छ? वासुदेवाय नां काये मछ्वये धइम्ह सु? शिवाय, शिवाय नि। हानं स्व। क्वय् बांलाक स्वये आखः, क्वय् बांलाक स्व मला। जिं च्वथ्वं च्वथ्वं क्यने नि। का नि, हानं स्व। म्ये हाले थें म्ये हालाः लय् तयाः चाहिँ झी सय्‌कातःगु नि। ॐ नमो शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। या, भचा भचा दु नं, पिकय् या। बन्दी, बन्दी, बन्दी। क्वय् स्वये आखः नि, बांलाक। छ न्हापा भचा फताहा थें च्वं। वासुदेवाय धइगु मखु, शिवाय धइगु नि। बांलाक नि। छ भचा फताहा थें च्वं, भचा तःसः यानाः च्वं नि। ॐ नमः शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। वासुदेवाय मखु, शिवाय, शिवाय छु। ॐ नमः शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। प्याखं हुले मसःम्हय्‌सिं दबू माथं मवं धकाः। का त। थ्व, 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 च्याङ्ग्रा नांग्रालिसे अथवा नांग्रा झीला। झी मनूत बांलाक। बांलाक। ॐ नमः शिवाय। थन न्यने मास्ति वल ला? थ्व ताय् मत। बांलाक, बांलाक। ॐ नमः शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। वासुदेवाय नमः। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय धाया। ॐ नमः शिवाय धाया। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। वासुदेवाय मखु या, शिवाय, शिवाय। थुके थ्व तान्त्रिक पक्ष प्याखं ला अवश्य खः, छाय्धाःसा चाहिँ आः थ्व जिं भोग यानाच्वनागु जुया, जिं चितः कनाच्वनागु जुल। छाय्धाःसा चाहिँ थ्व प्याखं ल्हुइगु इलय् अथवा थौं दिनय् तक स्वाहां नं चाहिँ मला, जुन थ्व दैत्य जुइम्ह पात्रयात अथवा जितः धाये, छगू मेगु हे दनि, शारीरिक रूपं हे मेगु हे फिल जू। अले नाप नाप प्याखं ल्हुइबलय् नं चाहिँ, नसिं नाप प्याखं ल्हुइबलय् नं चाहिँ झी शरीर जिरिंग जुइपट्टि मला। नाप नाप चाहिँ, नाप नाप नसिं नाप वला चाहिँ उबलय् बेहोस जुइ थें तुं शरीर शिथिल जुयावनी दनि। अय् चिज नं यक्व जू थुनि थुके। अय्‌जुया जिं चाहिँ थः प्रत्यक्ष भोग यानागु जुया चाहिँ थ्व चाहिँ सत्यता जुन थ्व तान्त्रिक शक्ति अथवा चाहिँ दैवीय शक्ति आःतक नं दु धयागु चाहिँ जिं चाहिँ दक्वसिनं चाहिँ धया नं धया। आः गुलिसियां सायद चाहिँ पत्याः मजू जुइ मला। थुकिया लागि चाहिँ हानं पत्याः जुइगु लागि चाहिँ जिं सकसितं छु धाये धाःसा चाहिँ जुन थ्व दैत्य म्वाकीबलय् मला, व थासय् वयाः व न्ह्यःने च्वनाः स्वल धाःसा जक व मनुखं पत्याः याइगु खः ला। आः व स्वयेगु लागि वं थःम्हस्यां कोसिस नं याये माल। छाय्धाःसा व थाय् चिधं जुल, जुन थ्व दैत्य म्वाकेत यंकी थाय् चिकु थाय् जुया। व थः न्ह्यब्वः वनाः चाःहिला दुम्हस्यां न्ह्यब्वः वनाः पियाःसां व स्वयेगु लागि चाहिँ कोसिस याये माःगु जुल। अथें पिने च्वनाः चाहिँ व स्वयाः चाहिँ धाये फइ मखु अथवा मेपिन्सं सुनानं धाःगु चिज खँ न्यनाः चाहिँ विश्वास यायेबलय् सायद सुं नं व्यक्तिं नं याइ मखु। सायद व थासय् जि छम्ह दर्शक जुयाः स्वल धाःसा जिं नं चाहिँ छम्ह अथें तुं स्वयेबलय् चाहिँ जिं नं व बिचाः याइ जुइ। अय्‌जुया दनि। थ्व चिज धयागु चाहिँ न्ह्यःने वयाः स्वयाः उकेत चाहिँ थुइकल धाःसा जक जुइगु चिज खः। ॐ नमः शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। वासुदेवाय मखु, छं ला जितः कन्हय् थें जुयावल। ॐ नमः शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ल, ल, ल। आः छु धाये नि, बाल धाये नि। ॐ नमः शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। पक्का नं थ्व आः गय् धाःसा तान्त्रिक विधि चाहिँ आः थुगु तन्त्र साधना यानाः थुइत चाहिँ एकदमै आः थुकित, थ्व यायेत तन्त्र जक दयाः नं मगाः, गु व जीवित यायेगु मन्त्र खः। व मन्त्रयात पुजा यानाः पुरस्चरण च्वने धाइगु, पुरस्चरण च्वने धुंकाः जक व याये फइ, नत्र व याये फइ मखु। मन्त्र दयाः जक जुइपति मखु। थुकी यक्व प्रोसेस त दु। थुकी चाहिँ आः व तले जुया पुजारीपिन्सं जक याइ, मेपिन्सं याये दइ मखु। अले गु चाहिँ व पुजा याइगु इलय् थन जक याइगु मखु कि, थुकी नाप नापं तलेजु नं पुजा यायेमाः, तलेजु पुजा याये धुंकाः थन वया नरसिंहयात पुजा याइ। थ्व किसिमं चाहिँ समन्वय तलेजु व थन चाहिँ दबूया चाहिँ स्वापू नं दु। थ्व किसिमं चाहिँ थौं प्याखं न्ह्यब्वइ। सुयां ग्वाहालि यायेगु इच्छा दःसा जिमित स्वापू तयादिसँ। यदि छिकपिन्सं जिमित स्वापू तयादीसा जिमिगु कार्तिक प्याखंया अफिस वनेगु, अन चन्दा बक्स तयादीगु, अन पुर्कादिसँ। कसैलाई भेटेर हामीलाई सहयोग गर्न सक्नुहुनेछ र साथै त्यो पनि गर्न सक्नुभयो। पक्का नं थ्व आः गय् धाःसा तान्त्रिक विधि चाहिँ आः थुगु तन्त्र साधना यानाः थुइत चाहिँ एकदमै आः थुकित, थ्व यायेत तन्त्र जक दयाः नं मगाः, गु व जीवित यायेगु मन्त्र खः। व मन्त्रयात पुजा यानाः पुरस्चरण च्वने धाइगु, पुरस्चरण च्वने धुंकाः जक व याये फइ, नत्र व याये फइ मखु। मन्त्र दयाः जक जुइपति मखु। थुकी यक्व प्रोसेस त दु। थुकी चाहिँ आः व तलेजुया पुजारीपिन्सं जक याइ, मेपिन्सं याये दइ मखु। अले गु चाहिँ व पुजा याइगु इलय् थन जक याइगु मखु कि, थुकी नाप नापं तलेजु नं पुजा यायेमाः, तलेजु पुजा याये धुंकाः थन वया नरसिंहयात पुजा याइ। थ्व किसिमं चाहिँ समन्वय तलेजु व थन चाहिँ दबूया चाहिँ स्वापू नं दु। थ्व किसिमं चाहिँ थौं प्याखं न्ह्यब्वइ। व गु तलेजु पुजा याये धुंकाः व थन चाहिँ व लुँझ्याःगु म्युजियम धाइ थौंकन्हय्, व म्युजियमय् दुने दुहां वनाः अन ख्वाःपाः तयातइ, व ख्वाःपातय् तलेजुया पुजारीं अन व पुजा यानाः मन्त्रं चाहिँ शोधन याये धुंकाः व यानाः अले नरसिंह जुइमिसत ख्वाःपाः लःल्हानाबी। अले तिनि व ख्वाःपाः पुइ। नत्र वयां न्ह्यः चाहिँ व जब तक व ख्वाःपातय् चाहिँ तलेजुया पुजारीं पुजा यानाः शोधन याइ मखु, उबलय् तक चाहिँ ख्वाःपाः पुइ दइ मखु, व पुइ नं मखु। थुकी चाहिँ विशेष यानाः गय् जुइ धाःसा, गु दैत्य जुइपिं चाहिँ न्हापा ला वय्कःपिनि चाहिँ गुथि दु, गुथि अनुसार पाः पाः याइ जुइ सायद मला। तर आः करिब करिब 50 वर्ष न्ह्यःनिसें चाहिँ गु आः जुइम्ह दैत्य खः, वया बाज्या माणिकरत्न चित्रकार, वय्कलं थः हे जक जुयात नं आः वया लिपा छय्म्हपति किरण चित्रकार, व नं आः थुगु वर्षय् चाहिँ 24 पटक दैत्य जुइ धुंकल, जुइगु जुल, थुगु वर्षय् 24 पटक जुइ जुल। अले नरसिंहय् चाहिँ गय् धाःसा इमि चाहिँ दाजुकिजागु हरिवंश राजोपाध्यायया सन्तान खः, वया सन्ततितय्सं चाहिँ इमि आः दाजुकिजा यक्व दु, अले छम्हेसिनं जक मखु कि इमि पाः पाः यानाः, अले व पाः अःपुकेगु लागि कृष्ण मन्दिर सुनां पुज्याइ, वया पाः धयाः चाहिँ अय् यानाः चाहिँ पाः छुतय् यानाः इमि चाहिँ न्ह्याका वयाच्वंगु दु। अय् किसिमं गुम्हेसियां चाहिँ 2 वर्षय् छकः वइ, गुम्हेसियां चाहिँ 5 वर्षय् छकः वइ, गुम्हेसियां 10 वर्षय्, गुम्हेसियां 20 वर्षय्, थथे चाहिँ पाः पाः इमि चाहिँ दाजुकिजा अनुसार याना याना दु। थन दइति क्वःथी धुंकाः चाहिँ छेँय् चाहिँ मत सिउ धइगु चाहिँ मखु, मत च्याका वयेगु चाहिँ खः। सिउ कारण विभिन्न दयेफु मला। गुलिं फय् वयाः नं सी फु, अथवा चाहिँ चिकं फुनाः नं सी फु। तर जुन आः तक जिं थ्व नं पाना धाये नि, 24 क्वः जि हे ल्हुइ धुन मला। थ्व चाहिँ आः तक चाहिँ अय् जू चाहिँ मखु का। श्याम। जाने? भोलि दिन्छु म त। भोलि? अँ। कहाँ दिने? म फोन गर्छु। थुगु ज्याझ्वःया संयोजक रत्नमान डंगोल, कार्य समिति दुजः ज्यापु समाज यल। स्पोन्सर्ड बाइ नेवाः जागरण मञ्च जापान, नेवार समाज हङकङ, दक्षिण बाराही इट्टा उद्योग बानेश्वर, ललित मण्डप art and architect private limited, Sanepa Lalitpur, स्वर्णिम मल्टिनेसनल ट्रेड प्राइभेट लिमिटेड, सानेपा ललितपुर। नेपाल मण्डल टेलिभिजनया कात्ति प्याखं विशेष ज्याझ्वः छिं स्वयाच्वनादीगु जुल। अले दकलय् न्हापांगु दिनंनिसें कयाः दकलय् अन्तिमगु दिं नरसिंह अवतार हिरण्यकश्यपु दिं तकया थुगु कात्ति प्याखं छितः झीसं नेपाल मण्डल टेलिभिजनं न्हियान्हिथं क्यनागु जुल। उकिया जानकारी नं बियागु हे जुल। कात्ति प्याखं थन क्वचाःगु जुल। तर नेपाल मण्डल टेलिभिजनया थीथी ज्याझ्वः अवश्य नं स्वयाच्वनादिसँ। नेपाल मण्डल टेलिभिजनया कात्ति प्याखं विशेष ज्याझ्वः छिगु न्ह्यःने तक हयेया निंतिं झीत ग्वाहालि यानादीपिं खः। दकलय् न्हापां ला रत्नमान डंगोलजुया नां जिं काये। रत्नमान डंगोलजु वय्कलं छम्ह संयोजकया भूमिका म्हितादीगु दु। वय्कः ज्यापु समाजया कार्य समिति नं खः। अथे हे थुगु ज्याझ्वःयात प्रायोजक यानादीपिं नेवाः जागरण मञ्च जापान, नेवार समाज हङकङ, दक्षिण बाराही इट्टा उद्योग न्हूगु बानेश्वर, ललित मण्डप art and architect private limited Sanepa, स्वर्णिम मल्टिनेसनल ट्रेड प्राइभेट लिमिटेड सानेपा, वय्कःपिन्त नं दुनुगलंनिसें सुभाय् ब्यूसे। नेपाल मण्डल टेलिभिजन थुजाःगु कथंया संस्कृति व सम्पदाया लागि न्ह्याबलें नं झी न्ह्यःने वयाच्वनागु हे दु। थुजाःगु कथंया ज्याझ्वः झीसं नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें निरन्तर छितः क्यनाच्वनेगु जुइ। स्वयाच्वनादिसँ नेपाल मण्डल टेलिभिजन। थौंया निंतिं धाःसा जि अनुप शाक्य नं उजं फ्वने।